जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में स्वागत हे। हमन आए हन खेत, अब एदे लगाबो, अभी थरहा बगरत हेवय। एला भी हमन लगाबो। ए ह तीर खनत, तीर चाँचत। भांचा तको आहे एती बर एदे। कइसे भांचा? खेत आके कइसे लगथे? हाँ? बोला भांचा। मन बने लगथे, स्कूल नहीं जाऊँ। का के खुशी में मिठाई खात हस? एक झन के आज लइका होए संगवारी हो। कस ते दे मिठाई भिजवा। खा के देखे, एक नंबर स्वाद हे मिठाई के। अरे चला रे। का होए, लड़का होए कि लड़की? लड़की होए। संगवारी मन के लिए मिठाई। अरे मन घूमे के दीदी मन जात हन हमन लगाबो वही ना। ए हा ना स्कूल जाए ला छोड़ के आ हे भाई, ते चिल्लावत हे भाई, यू स्कूल जातिस तेन खेत में आ हे। 12 बजे लगथे स्कूल हा, लेकिन अभी जातिस त नहातिस खातिस तेन आ गे हे भाई। काला? 1 बजे रात उनके फटाका फोड़त हे, जिखर घर लइका होए तिखर घर। अबे आगी अभी ले बरत नहीं हे, का हो गे? ए दे, अउ रोटी बनाए बर दे तैयार हे, अब बेले बर, अब एक दे मन खाए बर। एक खबड़ा दुनों झन ल का बताओ, कोन बोज्जो, कोन बोज्जो ल दाव, तइसे लगत हेवय। ए दे, इंखर मारे आगी बनत हे। देख, देख, टूरा टूरी बने हे, ए दे। अंजी बरात हे। अरे आगी के तो पाँव परी दादा, बरत नहीं हे, ए दे। बरही अइसे उम्मीद हे, ओ देखो, ओ तो जलत हे। जय बीरू के लड़ाई देखा अउ वैसे। खुशी अउ भगवती रोटी बनाए ला चालू कर डरिन। अउ आगी हर संगवारी हो, एदे अभी बरेच नहीं हे, अउ इखर रोटी बनाए चालू हो गए, अपन मुड़ी में सेंकही एमा। तोर मुड़ी में। मोर मुड़ी में कहाँ सेंकहा, मोर मुड़ी कच्चा हे, वह नहीं सेकावय। हमरा मुड़ी कच्चा हे, स्कूल में आए। चावल गरम करके सेंक। छोड़ के झर्रा ले। ए, तो जल गए, जल गए, आगी जल गए, जल गए, जल गए। मैं चला नहीं खिले हो सही में। मैं जलाए हूँ, ये आगी ला मैं हूँ। अरे हाँ, मैं जलाए हूँ। नहीं जलाए हूँ। मैं जलाए हूँ संगवारी हो, मैं हूँ। भले मोला आगी बारे नहीं आता, हो तो बर गे, लेकिन होते ले दे के बरिस हे लटपट मती टाइम में दे बरिस हे। मैं आगू के सिंचा था बरिस हे, बड़ा मैं जलाए हूँ, कह के होशियारी मारा। मैं जलाए हूँ, मैं हूँ खुदे। आ देख नहीं, हम मैं जलाए हूँ। चार है, हाँ, ऊपर का तो मैं बाल होता। मैं ना दे बोरी ला पकड़ के, ए दे बोरी ला ना पकड़ के कतका टाइम ले जलाए हूँ, तब फिर जलिस हे ओ दे लट्टे पट्टे मा। तैं का करे हस? पतला नहीं ठीक। ए दे इहू फूंके हूँ कहत हे। तो अपन मोटा मोटा बनाना है, खा ले मोटा मोटा। और गेहूं पिसान का रोटी है ये। काय के? भात और गेहूं पिसान। भात अउ गेहूं पिसान के कहत हवय। ये पाउडर के डब्बा कोन लइका धरा रहे, पूरा खाली कर दे। दे, मुझे कट के सब पेल पूरा कर दे। कौन भूल गई? मुड़ ला ढाक ले थोकुन। अच्छा पीट दे चाची। जरा जोर ना दे इसलिए। मोला आगी जोरे ल नहीं आए कहिथे ते यार। आगी बारे हो कहत हे बड़ा। त मैं हा, देख, मैं हा ना बारे हो तो बरिस हे वाय, अउ नहीं बारिस हे। हाँ? नहीं बारिस हे। बारे हो मैं हा आगी खुदे। अरे मन नहीं बारिस हे, देख कतेक होशियारी झाड़त हे, मैं बारे हो कते दे। अतना अच्छा बरिस हे, पहली बार बरसात के टाइम में। बरसात में ना नवा नवा बहू आ रहिथे ना, तेखर ले तो आगी ह नहीं बरय। ए दे आहे नवा बहू। हाँ, वही तो बारे हो। हाँ। ले, अभी बनाही मन अब रोटी। मैं खाहूँ सबसे पहली, मोला दे। चाय बने हे कि नहीं? चाय नहीं बने, चाय बाद में बनी, रोटी बने। मैं चाय रोटी खाहूँ, मैं खेत ले आए हूँ त। पेज खा ले। मैं नहीं खाहूँ पेज, मैं पेज नहीं खाहूँ। आज पेजे नहीं रहा। हाँ, पेज। तो पेज। ए रे, मैं का धरे बिच्छी। ओती दूरी हम जाके देखा। दूसरा बना खुशी। अउ ले ना, डाल दे शुरू रोटी ला। अउ तावा भी गरम होय नहीं का, डाल दिस दे। मैं डाले ल देखे यहाँ। आ तेल तो नहीं लाए। ओ दे ओखर ओला हकाल ना, ओ म के, हाँ। ओ दो मन तो पर लड़ाई होवत हे वा। हाँ, खुशी ह मस्त रोटी बनाथे ना खुशी। हाँ, वतका बरत हे तो रोटी तो जरने ही जरना हे। ए ह ना संगवारी, ए हो अतने बड़े हे, अउ ना खाना, सब्जी, रोटी सब बना लेथे। कतका पढ़त हस? सातवीं पढ़थे, लेकिन कैमरा के सामने नहीं आव कथे। अबे लोकेश और वहाँ पर जाके ना खेलत हे अपन बड़े पापा साथ। दीदी। ए, रोटी नहीं बेला हे, सेका जाही। घुस तो, घुस तो, घुस तो। आ ले पकड़। जल्दी लोई बना। देखा संगवारी हो, कैसे ओही म मोही ला मारहूँ कथे, बेंदरा बिचारा मन ला मारे बर इया करत हे, बनात हे ओला। देखा संगवारी हो, कैसे कहथे, डिलीट करहूँ कहत हे भाई। हाँ, अही ह ना, सब कहिथे ना, बेंदरा ह छानी में होरा भुंजथे कहिके, अही ह ना, छानी में होरा भुंजे रहिस हे भाई। सही से गेहूं के होरा भुंजे, का के भुंजे रहे? हाँ? अरे, अब कति भाग गे रहे था भुंजे के बाद? अही ह ना, गेहूं के होरा भुंजे रहिसे का छानी म, त लुकाए रहिसे वह मार के डर म। गेहूं भुंजे रहस ना? अउ कोन मेरा भुंजे रहस? कोन छानी म? कथी ह? हाँ, अही ह, अही ह, महा खतरनाक। एखर आँखी गटारा निसन। ले तो, ले तो, तोर आँखी ल देखा देन भोला। भाग गे संगवारी हो, वही ह ना मोर मोबाइल ला लूटहूँ कहिथे, अउ ना या करहूँ कहिथे। अब वो दे ओखर भगवती। हाँ, ए देती, अब दीदी बैठे, खुशी बैठे। अब देती, आथे, आथे, ये दादा। महा खतरनाक, महा खतरनाक। भले दिखथे रगड़ू पतलू। महा खतरनाक यही है ना भोला? कतका पढ़े हस भाई? हैं? 12वीं पढ़े? अब 12वीं में का पास है? हाँ। अब ये दे, ओकरे जोड़ी। भोला के तो संगवारी यही है। बाकी सब लइका दोती और अपन बड़े पापा संग खेलत हे। कहाँ जात हस? सब भागत हे एती ओती। अम्मा बैठे, ले ना अम्मा, कुछ कहि दे। कुछ बोल। हाँ, वो तोर हाथ में काय लगा ले हस ओ? हाँ? कैसे बाबू, अम्मा बर काय दवाई लाए रहा हाथ में लगाए बर? काय दवाई लाए रहा अम्मा के हाथ में लगाए बर? मैं रोटी खात हूँ, तेकर फोटो खींचत। रोटी खाते, अभी रोटी खावत हे। देखो संझा का बज के, 5, 5:30 बजे हे वा। अम्मा बर काय दवाई ला रहा कथा हाथ में लगाए बर? एकर हाथ में टोंटा हो गे, रोपा लगाए जाथे त।